कम्युनिस्ट पार्टी माओवादी गुलिसिया थःगु पार्टी, थःगु चाहिँ मतलब चाहिँ नुगः दुनेया पार्टीक नं थःगु आस्था कथं चाहिँ जुयाच्वंगु दयेफु। तर उमेश स्थापित व हे पार्टी दुनेम्ह छम्ह नेवाः मोर्चायाम्ह नेता जुयाच्वंसां नं झीगु लागि व राजनीतिक बिचाः कथं जक मखुसें चाहिँ झीगु छेँजःया छम्ह काय्‌मचा व नेतृत्वया पदय् चाहिँ थ्यंगु झीगु लागि गर्वया खँ खः। झीगु हे पुचःपाखें प्रतिनिधित्व यानाः अन थ्यन धकाः धइगु थ्व चाहिँ गर्वया खँ खः। व गर्वया लसताय् थौं आः झीसं छगू नं थन रिफ्लेक्ट जुयाच्वंगु, थन प्रतिबिम्बित हे जुयाच्वंगु खः। झीसं उबलय् मेपिं जूसा छगू राजनीतिक मोर्चाया नायः जूगु इलय् नेपाली कांग्रेसया भीमसेन दास दाइ छाय् वइच्वनी? थौं दंगि खनाः झी सकसिनं खाता क्वकाय्‌काः छगू माओवादी जक मखु, नेवाः राष्ट्रिय मुक्ति मोर्चाया चाहिँ मतलब नायः जक मखु, छगू उराय्‌या काय्‌मचा, कःमिया काय्‌मचा, नेवाःया काय्‌मचा, नेवाःया प्रतिनिधि खः धकाः बोध याकेगु लागि नं थ्व ज्या झीसं यानाच्वनागु खः। दिलीप दिनकर थन दी, नेवाः चाहिँ पासापिं जुल, मखु ला। जिं अखुन्हु बसन्तपुरय् नं नवानाबलय् प्रचण्डजी न्ह्यःने नं थ्व खँ धया हला। तर झी सकसियां मंकाःगु छगू आजु धइगु ला नेवाःतय्‌गु आदिभूमि नेपाल मण्डल दुने नेवाः स्वायत्त राज्य दयेमाः। थ्व झीगु मंकाःगु चाहिँ आजु खः। थ्व आजु नाप झी चाहिँ मतलब चाहिँ स्वायत्त राज्य, नेवाः चाहिँ मतलब मुक्ति मोर्चा, राष्ट्रिय मुक्ति मोर्चाया नं ज्वःलाः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी दुने गु जातीय मुक्ति मोर्चात दु, झन्डै झन्डै व विघटनया इलय् तक थ्यन। उइत चाहिँ मतलब चाहिँ छगू कथं विसर्जन यायेगु कथं चाहिँ अवस्थाय् नं वल। उकिं झीत ला छगू कथं नेकपा माओवादी, नेवाः स्वायत्त राज्य, आदिवासी जात जनजातितय् स्वायत्त राज्य खःलाःगु खँ झीत ह्यय्‌केत जक धाःगु खः ला? झीत चाहिँ मतलब ह्यय्‌कल जक खः ला? मेपिसं मखुसां नं थन दुपिं दिलीपजी, थन दुपिं चाहिँ हुंकन चाहिँ मुक्तिजी, तर रविन्द्रजी, राजभाइजी, मखु ला, माओवादी पार्टी नाप चाहिँ सत्तीपिं गुलि नं पासापिं दु, छिकपिन्सं आः पार्टीया नेतातय्‌सं नं आः मखुपति लँपुइ चाहिँ हानं वन धकाः धाःसा जिमि नेवाःतय्, झी नेवाःतय् प्रतिनिधि छिकपिन्सं अन च्वनाः चाहिँ पार्टी अन्तर्संघर्ष यायेमाः, नेवाः राष्ट्रिय मुक्ति मोर्चा मवतले नेतातय्‌त चाहिँ बाध्य याकेगुपति भूमिका छिकपिन्सं म्हितेमाः धइगुपति जिमिगु चाहिँ थ्व आकांक्षा खः, जिमिगु थ्व चाहिँ कामना खः। थ्व उमेशयात भिन्तुना बियाच्वनाबलय् जिमिसं थ्व नं धाये, छिं चाहिँ मतलब थ्व भूमिका म्हितेत सफल जुयादी। शुभकामना, भिन्तुना जिगु धाये।